ए तावली टिफिन ठा के ल्या। टिफिन? किसका टिफिन है? अरे रोटियां टिफिन है, और कुत्ता का बेलवा ठा ल्यावैगी तू? किसने बनाई थी रोटी? अरे तू रे खीर नै सपेड़ण लग रही है तू। फेर तन्नै रोक्या है? तू खा ले, वा धरी और। महारानी, मैं खाण की बात ना कर रह्या, ले जाण की बात करण लाग रह्या हूँ। ऑफिस में जाके भूख भी लागेगी मन्नै। फेर के स्यान करै है? कैंटीन तो होगी ओड़ै, खा लिए। अरे तो फिर तू के करेगी एड़ै? कागज पलटी मारेगी, हैं? अरे थम घर में दो दो बहू रही, अर थारे तै एक माणस की टूक ना पुवै। कोनी पुंदी, बोल, के करेगा? सवेरे पहली उठदे टिक्कड़ खाण लागो, और कोई काम कोनी? अरे तो रोटियां, काम तो रोटियां तै चलेगा। अरे ये बुरसट, दूसरा दिन है इसका। फिर के हो गया तो? के काम करे ओड़ै? पसीना आवै है, सब दिन बैठा रहवै है, चार दिन पैरने चाहिए। ओड़ अलग सुणै चंपा बोलदी, कोई तो लेवै राम का नाम, तड़कै पहली लागे लड़ण नै। क्यां तै लड़ण लाग रहे हो रे, के हो गया थारै? माँ, टिप्पण लेके जाया करूँ, आज वो भी ना बणा राख्या। तो फिर या के काम आवैगी? आई, रोटी कोनी बणाई है? कोनी पोई। अर तू किन्नै जा रही थी? पो के दे दे रे। तो लागदाणी तेरी आरती तारण खातर लेके आया था के मैं? तू मन्नै टूक भी ना देवैगी। घणी बकवास करण की जरूरत कोनी, जो से टिक्कड़ मिले नी वे खा ले। इसमें बकवास की के बात है? तम ए नी आई थी ना टेम पर रोटी, कपड़े धोए धाए, ये बीए करके नौकरी लागे, कदे थारे की ढाल तमाशे कोन दिखाए। क्यों दिखाओ तमाशे, हैं? टेम पर काम कर लियो तो रोला ही कोनी होवै। तमनै तो आराम का चाहिए, फ्री फंड का। अरे हराम का टूक कौन खावै, न्यू तो बता दे। खाण लाग रहे रे, सवेरे उठते मन्नै कहण लाग गए, के बात, भगवान नै हाथ कोन दे राखे ताती? अच्छा, पहले बणावांगे, फिर खावांगे, फिर ऑफिस जावांगे, हैं? पहले जाया करते नी, मैं जद लग नी आ रही थी। मेरी माँ बणाया करदी। फिर इब के हो गया? हट्टी कट्टी है, बुढ़ी हो रही है या। हाय, थारी धोक मारांगे। बहू क्यां खातर ल्याया करै हैं? भाई सासू नै, सुसरा नै सुख हो जा, रोटी टिक्के टेम पर देवै छोरयां नै, हैं? अच्छा, कोनी करदी मैं काम घर का, और भी होंदे होगे। मेरा हो गया टेम, थम मारो माथा। अरे बेटा, ओड़ै खा लिया आज। आए, देखे नी। आया भूखा तेरा जमा भी पेट कोनी भरदा। मेरा क्यों पेट भरेगा, हैं? तू तनखा बड़ी ले लेगा सड़ के सड़े। लेऊंगी, इस घर में रहूं और उसकी बहू हूँ। फेर बहू हर घर में रहवै ना तो काम भी कर लिया कर, उसका ध्यान भी रख लिया करै। आंदे लड़ै। तो बकवास ना करै। सारी रात लड़े जागी, सुणे जा मन्नै बोलदे। कुआ तो इस चूस नै बंद कर लिया कर। तू उठा रही उसका सरापत का फायदा, और कदे न कदे धर देगा ना, तू सांस भी कोनी आवै तन्नै। अच्छा, बड़े धर दोगे, जेळ में चक्की पिसवा दूंगी, कदे स्याणी बणदी हो। उए काम नै घाटा कोनी, इन खोल्यां नै और काम बढ़ा राख्या है मेरा तो। सारे ड्रम के पाणी की यात्रा करती। सांस ही ना खत्म होवै यो। के ज्ञान सै कि मैं ले दे के मानैगी कि न्यू डट जागी? इब मन्नै के कर दिया? पर तू दो आदमी बैठे मेरे धोरै बैठक, मुड़ दी बाजदी सुणन लाग रही, के दिक्कत है? इब बाजूं ना तो और के करूं? या तो तन्नै कर राखी है सारी। हाँ, मेरी तो या तो होए रही सै। तेरे बिना कहे खेत में तो रोटी काट ल्याया होगा, अर नी आप जाओ रांड काटण खातर, तन्नै बेरा पाट जा सारा। तो मैं भी ठाली ना बैठी, जब्बै की काम कै लाग रही हूँ। एक तो यो मौसम देख क्यूकर टप टप हो रही है, सारा थाणा में के साम रहा, और ऊपर तै या भैंस खुलागी, सारा यो पाणी जो भरया था लत्ते धोण खातर यो खराब कर दिया इन्नै। हजार बै कह ली, माणस बेल ल्या दे, बेल ल्या दे, पर कान पै जूं नी रेंगदी तेरे। ना न्यू बता दी, या न्यू आंगली आंगली दिखा के बात करण, तू थानेदार लाग रही है। या आंगली दिखाए पाछै भी तेरै बात समझ में ना आंदी। एक मारूंगा, कदे घणी स्याणी बणती हो नी, हाँ। ये कौन सुणदे लोग? आणी। ये कौन सुणदे? चले गए। चले गए, पर गाल में तो आंदे जांदे सुणदे होंगे, एक मारूंगा। फिर या बुद्धि में पहला कोनी आवै तेरै, जिदी इसनै तन्नै न्यू बेरा पट गया थी, पाणी यो बेहू कर दिया, तो और फूक ले तू, टैंक भरया ठाडा। क्यां का टैंक? टैंक में एक जोटा लागेगा काढण में। इब आड़े की आड़े लत्ते धुल जावैं, नून की नून बाल्टी भर भर के ले जाऊं मैं। घणे करड़ी रांड सै भाई, इतनी तो सब कहेंगे सुख चाहिए आड़े। तो सुख की बात कोन्या, मैं न्यू कहूं ये बेल कमजोर हो रही है। काल ये खोला चुंगा गी थी, बेल खुलवा गी थी, आज यो पाणी खराब कर दिया, काल नै या गेट खुला पागे ना, बाहर भी लिकड़ जाएगी। इन हाथां में तत को रह रहा, नीत लगा के काम कर लिया। मेरे तो हाथ में तत रह रहा है, बेल में तत कोनी रह रहा। ल्या दे बाणिया के जाके। हाँ, ल्याई थी, बांधूं मैं, जे तीन दिन भी खुला जिताड़े, रड़ा रड़ा के मरे जागी। मतलब मन्नै बांधणी कोनी आंदी है? कै साल हो गए मैं ना करण लाग रही हूँ। तो न्यू फुर फुर करदी हांडै न्यू, न्यू, न्यू। काम थोड़ा कोनी होंदा, फुर फुर वा घरां एक बैठी हुई तो काम कै हाथ लांदी कोन्या। यो सारा मन्नै संगवाणा पड़ै है। उसका के जिक्र है भाई? जिक्र यो हो भी, एकली लुगाई की के करै? अगली जिद आई थी ढूंढ में, जिद न्यू कह दिया था, मैं नी काम कै क्यां कै हाथ क्या लगाऊं। तो ले फिर इसी नै? अगले की पसंद। अगले की पसंद है, पर अगला ले जाओ गेले, आड़े क्या खातर छाती पे छोड़ राखी म्हारे? ना तो माणस ने कदे फालतू बात करनी चाहिए अर ना किसे का माथा खराब करना चाहिए। वा इस घर में रहो तो तेरा आगा कोन खांदी, ठीक सै? चल मान गी तेरी या बात, मेरा आगा कोनी खांदी, उसका खसम कमावै है, पर मेरा करया होड़ तै खावै है। झूठे बासणां नै न्यू सरका दे है, जणू घर की नौकरानी हूँ मैं। तेरे हाथ पां ठीक सै नै, काम तै आदमी कदे माड़ा कोनी हुंदा, ठीक सै? काम का हाथ लागी रह्या कर। तो एक वो बुढ़िया के मुंह भी लागी ना, ये बात समझाइयो, ज्ञान दिए थोड़ा होगा, जब बुत में बड़ जा तो। काम करण तै कोई माड़ा कोनी हुंदा। जे मैं बिरानी लुगाइयां नै सलाह देण लग गया ना, तो तेरे तेल बरगे छड़के लागेंगे फिर। ना, मैं बराबर में खड़ी हो जाऊंगी तेरे। तेरे तो छोटे भाई की बहू सै वा। हाँ। तेरी जो एक आधी बात की ये शिक्षा दे ही और उसका लाग जाए और मेरे भी किते काम आ जाए तो फायदे वाली बात हो जाएगी। तो न्यू तो मेरी भाभी भी घणी है, उन तै भी सलाह दे सकूं मैं। भाभी की इसी तिसी कर रखी है। तो फिर, तो फिर। देखिए, मेरे काम आऊंगी वे। काम आऊंगी। देखा है ना। कोई माणस बैठा हो आगे तै, टै टै नहीं करेगी, चाहे नुकसान हो जाए कितना ही। अरे ढंग से। अब या ड्यूटी भी मेरी होगी कि माणस बैठे हैं, पहले उन्हें देख के आऊं, फिर मैं बट बट बाजूं। वो कर ले सै, मैं तो चली गई, मेरे खातर चाय कप बना ले जा। घरां चाल, बना ल्यां तेरे ताईं आड़े। घरां कोन जा, जा मेरे पे। तू रतवा दे ना, एक बार न्यू कोडा करवा दे ना। तो पड़ा रहने दे इसने, टैंकर में तो ले लिए सीधा। कसूता माणस है भाई, चल। धक्के धक्के ना मारा करे। घर में दो दो बहू हैं, कौन सी नहीं काम का हाथ लगा के राजी, खावैं अर सरका दें, खावैं अर सरका दें। हैं? म्हारी सासू होया करती, आंदे काम छुटाया था, मुड़ के मेरी तो सासू ने काम नहीं करया। हाँ, इस कबाड़ की कसर रह रही थी, खाट पे क्यां तै धर दिया, परां नै भी तो आग लगा सकै है। तन्नै कबाड़ दिखै सै के यो? खेत में तै स्पेशल ठा के ल्याया, तूड़ी आळा कै आगै अड़ाऊंगा, एक फट्टा ही कसर रह रही थी। हाँ, फट्टा ही होगा, सोने का बिस्कुट तो कोनी। फिर खाट का के बिगड़ गया? नहीं बिगड़या तो गाल में गोबर पाओगा म्हैसां का, वो और ल्या के धर दे। फालतू मेरे गेली बकवास करण की तो जरूरत कोनी। न्यू तो शर्म आवै कोनी, खेत में हांड गया सै। रोटी बण रही सै, चाय बनाऊं के घुळण पर जोर दे रही सै। के काम था खेत में? हांडो टाइम पास कर दे। एक बात बता मन्नै, बूढ़ले पागल थे के? दोनों टेम खेत में चक्कर मार के आंदे, चाहे काम ना हो। अरे मैं तो एक बार हांड के आऊं सूं। रहण दे, उनकी रीस ना करे, उन बरगा कोनी बन सके तू। हाँ, तेरी रीस कर ल्यूं, उरा घर ही बैठ ज्या, कड़े ना जा। बोले, हांडो टेम पास कर दे। और पी के तो गया था, के कमा के आया बता, चाय प्या दो, रोट खुआ दो। मैं तन्नै न्यू कोन कही, तू बनाए दे। तन्नै बात बताई सै, माणस नै बाहर तै आड़े न्यू पूछे करैं सैं। माणस नै पूछ्या करैं, फालतू नै कोई नहीं पूछता। वो, मैं फालतू हो गया तेरी खातर? इब तू भी लड़ेगा के मेरी गेल्या? हक की बात तो कह कोनी सकदा, वो थोड़े हैं के लड़न नै? तेरे तो न्यू ही सींग फंसे रहेंगे। तेरी किसे गेली आज ताईं बणी सै के? शर्म तो आंदी कोनी, ना छोटनी नै आंदी, ना बड़नी नै आंदी, हैं? ये आपका बाप कै तै आई, किमे तो सीख के आई होंगी भाई, सासरै जाओ ना, काम भी करना पड़ेगा। म्हारी तो बहन जी बणन हो रही, ना छोटी करे, ना बड्डी करे। तो तेरा हाड पाट रह्या सै के, तू कर ले अर उन्नै सिखा आस्ते आस्ते। सिखाऊं, याणी है के बोली है, सिक्की पांडी है, कहूं ना सीधी सिर ना आवे है। तो फिर कर ले करे, क्यों घुले तू? एक बात बता, ये बहू तो काल आई सै, इसते पहली तू पूरा कुणबा का धंधा फूके करदी यार, इब तेरे तो अपना अपना घर का कोन बने। इतनी हिम्मत कोनी रही, सुन गया, उम्र का भी तकाजा हो रहा है, पहलड़ा गात कोनी रहा, सारा दिन काम करे जाऊंगी। गात नै तन्नै के हळ में जोड़ दी, ठाली रह सै घरी, तू न्यू बता तेरा के बिगड़ गया? तू उनका कहण के बजाय तू मन्नै कहण लाग रहा, तू न्यू तो कहंदा कोनी, कहूंगा ले बहुआं नै काम करा लिया करो बे, या भतेरी कमाई है। अरे ओ बेबुद्धि की लुगाई, तेरे कहणे तै अर अन बहुआं गेली घुल पड़ूं, बुढ़ापा की रोटी खोगी के तू अपनी? ये कड़ी इतना परामठे खुआंदे, इन हाले तो टुकड़ियां की टाले सै। तू चाहे ऊंची कूद ले, चाहे नीची कूद ले, टुकड़े तो ये खुआवेंगे जाम ये रहे, और पड़ोसी क्यों खुआवेंगे? तू छोड़ दे इन बातां नै, तू कोनी इनकी हामी गेड़े, वो सुनील धोरै जा आ। क्यां खातर? क्यां खातर के, मेरे पिलसण के कागजां खातर, मेरी पिलसण बंधवा दे। ए बेशरम, तू न्यू बता क्यों बेइज्जती करवावे सै? क्यां नै पिलसण की जरूरत सै, आप इनके कोन बंधवाणी? इसमें बेइज्जती की क्या बात है? मेरी बात सुन ले, 30-30 किल्ले आले, 20-20 किल्ले आले, और नौकरी है बेटा बेटी, बहू छोरे, उनकी भी पिलसण बंध रही है, आपां नै के शर्म आवे है? देश तो गोबर खागा, तू भी खागी के? उनकी भी बंध रही सै। अरे खानदानी माणस सां, इज्जत सै, न्यू कहेंगे फलाणे का पिलसण का भरोसा बैठे सैं, बेइज्जती हो गाम में। ओ तेरी का इज्जतदार है, वा किसे नै कही थी, पीपा में आटा नहीं, चौधर में घाटा नहीं। कोटा का तो तू तेल भी कोन छोड़दा, मेरी पिलसण बंधवाण में तन्नै शर्म आवे है। अरे मेरी सासू की अकल बटै थी जिद कड़ै थी तू। अरे न्यू बता, पिलसण बंधगी, दूसरा गाम में ल्याण जाणा पड़ेगा, उड़ै सै बैंक। गुआंढां ताईं बेइज्जती होगी। अर कोर्टां तै अपणी बैठक में न्यू ही दे राखी, भीतर की भीतर ले ल्यां, किसे नै कोनी बेरा पाटै। आड़ै बैठा रहूंगा ना, इतना टिकण तो दे कोनी तू, तेरी रामायण कोनी सामने। वो न्यू कहे, तन्नै समझाणा अर ऊँट नै रेल में चढ़ाणा। जा सूं मैं तो। दिखा, पिलसण की कह दी के छिणका लाग गया है। जा सूं मैं तो, काम तो कदे करे आए कोनी कहेड़ा। और यो आड़ै धर गया, हैं? परा कोनी गेड़ा जा था यो। ना मत बल के। टेंशन ना मानियो जी। हाँ जी। अपणा एक नंबर का परिवार है, बढ़िया है, आपका बढ़िया जी लाग जाएगा। ठीक है, मन लगना चाहिए। हाँ, और किसी की चिंता करने की जरूरत नहीं है। ना, ठीक है। घर परिवार में कौन कौन जी? पूरा घर परिवार है, जाके देख लियो जी। ठीक। लो। आ जाओ। हाँ, बेटा। नमस्ते अंकल। या कौन सा है? छोरी बाबू। अरे छोरी सै वा तो मन्नै भी दिखै सै, फिर तेरे गेल के करै या? मेरी गेल ना के, मेरे साथ रह्या करेगी या। तेरे साथ मतलब के सै? अरे ब्याह है तू, शर्म कोनी आई तन्नै? कड़ै तै भजा के ल्याया सै, हैं? बापू, पूरी बात तो सुन लिया करे। नौकरानी है। नौकरानी? अरे घरां दो दो बहू रही, तेरी माँ रही, या भी के जरूरत थी? टेम पर टुकड़ा मिलै सै, धोए धोए कपड़े मिलै हैं, ज्यां तै लेके आया सूं मैं तो। काम करेगी अर पैसे लेवेगी। जै इसे नै ल्याणी थी, तो ब्याह करवाणा जरूरी था के? तो मन्नै के बेरा था, इसी पत्ता चाट आवैंगी। पत्ता चाट आवैंगी, क्यों काबू में रखो रे? आंदी ए तो उन आपकी माया नै सिर पर बिठा ली, इब सेधैं तो हमनै ए और किसनै सेधैंगी? बाबू, जिस दिन काम शुरू कर देंगे ना, उस दिन छोड़ आऊंगा, नहीं तो ना मेरा काम डबाणा यह रहेगी। मेरा कोनी भाई, इस घर का टंटा मेरे तो समझ में कोनी आवै कि मैं करो ना, वो कर ल्यो, आग लगा द्यो ढूंढ के। जी, आपने पहले घर नै तो जिक्रा करना था। चल ना जी, छोड़ ना छोटी छोटी बातां पर, आ जाओ। ये भी आपके पापा देखे गुस्से में हो रहे। या काम आली। काम आली? हाँ। सही करया काम तमने यो। मेरे तै कल्ली तै बणै कोनी था। सारा समझा दूंगी इसनै मैं। और सारा बढ़िया तरीका तै काम करिए, कोई रोकणिया कोनी उरै। ठीक है दीदी, जिस तरह आप कहोगे ना, उस तरह काम कर लूंगी मैं। ठीक है बेबे, सारा काम तन्नै करना है घर का। अर एक बात और है, इसकी टैं टैं ना सुणा मन्नै, खासकर सवेरे सवेरे मेरी नींद खराब कर दे यो। तू टेंशन ना ले, तेरी नींद पूरी करण खातर लेके आया इसनै मैं। अच्छा, इतनी सोचै तू मेरे खातर? मैंने तो न्यू सोचा, सारा दिन काम में बिजी रहवै, मेरा तो ख्याल भी कोनी करदा होगा। फिर अच्छी बात है यार, ले यो बैग दे दे मन्नै। अर ले पतीला, ईब तै काम शुरू कर दे, धो ल्या और तेरे साहब खातर चा बना दे। ठीक है। चलो भीतर। अरे मींह नै भी सारा सौदा खराब कर दिया। माँ। हाँ। तू अड़ै क्यां तै आगी, मैं ना कर आऊँ? आगी के, ले रीना, पाणी की टोकणी लिया बे कुएं पै तै, मेरे पै तो चाल्या ना जांदा। करड़ा काम है पर माँ, काम लाग रही आड़ै मैं, टोकणी नै ठाए आवै तू घेर में, के बात? घरां ही वा दूसरी भी आ रही है, वा लिया और पाणी, अक मेरे सिम रहा सारा। ए बेटी, तू जिसकी बात करे है ना, उसके गेल मन्नै तो एक बारी राम रमी करी है। अर उस तै आंदी न्यू कह दूं, तू कुएं पर तै पाणी लिया, उसका न राह का बेरा नी और नी। राह दिखाण नै छोटली बहू नै गेल्या कर देवै माँ, पर टोकणी आड़ै ल्याई है ठाके, करवाणा मेरे पै है ना, तेरी भी हिम्मत ना होती। अक मैं वो चंपा नै कह देवै तू, डरै है उसतै तू। ए बेटी, किसकै आगै भोंकण लाग रही सै? या कोनी डरै किसे तै भी, पूरी घोड़ा पछाड़ी सै, पिट की मानेगी। किमे तो शर्म कर ले, बहू है धोरै, एकली नै तो भोंके जै है, बोलण की भी अकल कोनी। कहवै तो बाबू ठीक है माँ, तेरे भी समझ में ना आंती। देखा, इतनी स्याणी बणै तू। कल तेरे भाई धोरै फोन करके के सफाई दे थी तू? के दूं थी? ठीक कहूं थी। तू ए गांदा फिरै है आड़ै तै, भले आड़ै तै रुपये ले गया, छोरी कै तै रुपये ले गया। अरे मैं किसकै आगै कह दी, कोई जिक्र ए कोनी। मेरे भामें आपकी छोरी का ढूंढ खा जाओ, उन कन पीसे लेणी है और वही जिक्र करणी है। रहण दे, तू ए करै चुगली, उनकै घर तै बात कोनी चाली, बात तन्नै उड़ाई है या। ले, साळियां की लुगाई सै भाई, कोए ले सै, कोए दे सै, कोए बरते सै, नाम मेरे लागे सै बेकाम का। तू फालतू की बात करे है, जिद लागे है नाम है। नी मन्ने कोनी कहंदे, बुआ तो मैं भी सूं उसकी, न्यू कोनी कहंदा भी इतरी बुआ ने उड़ाई है, सारे न्यू हो रही है, उसका फूफा ने उड़ाई है या बात है। अरे तू सौ साला कहनी है, एक बार मेरा मुंह पै तो लिया, तू सै एक आला की उड़ाउड़ी रांड, सब तै पहली नाम तू ही ले सै। मेरा भाई जगदीश का था, अर तेरा मुंह पै ल्या दूंगी ना, तेरा डर लागदा उसने। तेरा भाई जगदीश नै ल्या, पहले उसने देखूंगा मेरा साला ने, पहले उसने पीटूंगा और फिर तन्ने पीटूंगा। दही घबरा सै, कपास ना खा जिए, तन्ने गेर लेगा वो, वो भूल जाएगा तू जीजा भी उसका। हाँ, गेर लेगा, आडा देख राख्या जिसा को शेर मर्द सै। 6 साल तो थारा धीणा जोड़ी हो गया, पैर तो चालदे के फिरे सै थारे। तू है नी, या जिदाई ना करा, तन्ने तो वो पौआ पी के भी छेत देगा, हैं? अर तेरी उम्र हो रही ढंग सर पंचायतां में फैसले करण की, सुथरी बात करण की, घरां बैठण की, तू आड़े तेड़े लांदा हांडे जावे। अरे मैं किसके आड़े तेड़े लगा दिए? अर तू पौआ के उसने दिया पहले, ये साला आपे ना पड़ जाएगा, मेरी जरूरत कोन पड़े। इतना बोला है, इतना घर कानी भी ध्यान दे ले, घर में नौकरानी लगाण लागी। हाँ, खो दिया घर है। घर छोड़ राखे तेरे भरोसे, खोया सै तैं, आप ही कोन कहंदे किसे ने किम्मे। अच्छा, अच्छा कर दे तो तू, हैं? माड़ा कर दूं तो मैं। घणा अच्छा ना करे करे, और इतनी तन्ने न्यू आओ सै ना कि भाई घरी नौकरानी नहीं आनी चाहिए। मेरा भामा तू भी पाठ आ जा, मेरी तो औलाद जाम रही सै तेरे नाम की। मैं ना थारे की ढाल खानाबदोश कोनी, सुन गया? दो माँ बाप की जामेड़ी हूँ, आड़ा आई थी ना तो आड़ा तो मेरी अर्थी जाओगी, मैं पैर ठाणा वाली मत कोनी, कदे तेरा बहम हो। तेरी तो बेरा ना अर्थी जाओगी कोनी, और बेरा ना किस किस की ठाओगी। क्यों बात तो नीचा पड़न कोन दे तू? करया जा, तन्ने तो चुगली करनी है, जा बाट देखे, रामफल बाट देखे। तेरा बाप की करके आऊं सूं, मेरे आप आले काम कोन सुलटे, जा चुगली करना तू थोड़ी सा। तड़के पैर ले मंत्री की ढाले, काम का हाथ लगाना नी, हैं? निरी बकवास मारदा हांडे। आगे ने भी डिंग कोन पटदी। आए मरगी। रोऊं थी तेरी माँ ने, ना भेजा मन्ने पानी लेण, मानी नी बुढ़क्कड़। ले आया नी, सर पर धर रहा हूँ नी, ये फालतू टैं करने की जरूरत नहीं है। अर कड़े रे, झोला ठा दिया एकड़ का, इसका क्या समाधान? किम्मे कोन बिजली पड़ी तेरा? हाँ, करड़ दे ही बोली थी, पाँच छड़ा जब, ठीक सै, किम्मे बिजली कोनी पड़ी। बता भाई, मर्द माणस होए के ने, अर सर पर टोकणी धरवाई दी रांड ने। क्यों धरे सर पर टोकणी? टाइम पर मोटरसाइकिल पे लिया दिया कर, हैं? जो एक काम रह गया, ये तो पानी फिर तेल तो ही महंगा पड़ेगा हमारे तो। एक बहू ने नू पीसोगे ना काम में, तो नू ही रहेगा, ठीक सै। अरे काम करने थी कोना मैं। आ टोकणी फोड़ दी रांड ना दिखा लिया, छक्के तो बन। मैं क्या करूं? नीचे ना ले। और माए। ए री माँ। हाँ जी। हैं? ला इसका हाथ लुआ। माफ करवा दूंगी। तुम मेरे लोग का लोन लगने की जरूरत। ले। ईब कड़ के क्यों होया? हैं? दुख है, भूल गई थी। साली फंडने, तने तो मेरे सर पर टोकनी फोड़नी थी या। आप कौन थी? मैं इस घर में काम करने के लिए आई थी जी। काम करण खातर? तो दूर होकर बात कर ले, मैं बड़ के बात करेगा के? आ तेरी सुसरी रांड, बात तो कर लेने दे। हाँ, पर दूर तो सुना है, बैरी कोने वा। तो कौन लेके आया है, किसकी के बात है? वो आपके जो राज भाई है ना, वो बाबूजी, वे उनके ऑफिस में मैं काम करती थी। अच्छा, फिर आगे? तो वो मैं चाय वाय बनाया करती, फिर वो कहने लगे, "चलो हमारे घर पे भी यही काम है, कर लियो आप।" हाँ, उसकी बहू काम ना करती ना तेरे भाई वाली, तो उसके बदले में इन्हें ले आया। अगर जो उसके काम है ना, ये या करया करेगी। हाँ, हाँ। कित के हो जी, ब्याह थे ये भी हो? सारी डिटेल क्या तले अगले ने ले रखी होगी ना? लग रहा है ब्याह थे, न्यू हो, तने क्या करना, करना जान करना है का? मन्ने फूकणी है। बस तो फिर, ब्याह थे सो दिखे तो नहीं, और बड़ा सिंदूर लग रहा है मांग में। अरे कई बार ये सिंदूर तो नू भी लांडे जा हैं। हाँ तो ठीक सै, जरूरी है, ये हांडना चाहिए, मर्द माणस दूर रहो इन्हें देख कर ना। कर ले बेबे काम, जा। मेरी बात सुन ले, ये रजिस्ट्री वाली बंदूक मन्ने घणी चोरी होंदी देखी है। हाँ तो कोई बात कोन्या, इस घर में तो चोरी कोनी होने दूं मैं, ठीक सै, मैं हूं ना। अच्छा ले जे, इस कड़की वा तोड़वा के लाऊं ना, मेरे ठीक होगी। अरे यार, तनक सेधन की होया करे है। ये असल है, मेरा बेटा कड़ तो सेट के ले आया है। सुना के? हाँ। मित्रा। आया, रांड भी कोनी मिलने दे। हाँ माँ। सोनू। फिर मेरे खातर लिया और कोई ना, आ जूं मैं। न्यू कर, ऑफिस का टाइम हो रहा है, जूते और ल्या दे मेरे। लो। ठीक है तो मैं आपे आ जाऊंगी। अर मेरे खातर भी मंगवा दियो। हाँ। लो। अरे यार, इनका तो के हो रहा था, बाहर पॉलिश मरवा ली मैं। मैंने कहूँ था, कल तो खाणा बढ़िया बणा राख्या था। अर सोनू, मेरी बात सुण। पूरे दिन काम का मत लागी रह्या कर, थोड़ा बहुत आराम भी कर लिया कर। आराम मैं करते रहूँ, ये वो जो काम है वो कर दूँ हूँ। के बात, लेट कोनी हो आज? के हो गया? ड्यूटी का टाइम हो रहा है। वो मन्ने भी दिखा है, नंगे पैर जाऊँ? ये जा नी, इतना टाइम क्यों लाण लाग रहे है? जाण तो लाग रहा। रुक। मेरे धोरे नी पुराणे पुराणे सूट भतेरे पड़े हैं, वे पहर लिया कर। तू इस घर की नौकरानी है, बहू रानी कोनी, जो लाली पाउडर लगाए खड़ी रहवे। दीदी, मैं किसी के लिए दिए कपड़े ना पहरती। अर रही बात सिंगार की, मैं शादीशुदा हूँ। फिर शादीशुदा है तो औरां के घर उजाड़ेगी? तेरे नौकरानी आले लक्षण कोनी दिखदे मन्ने। अर जो मैं काम कहूँ नी, वो कर लिया कर, फालतू बातां में ध्यान ना दिया कर। देख दीदी, मन्ने है ना साहब ला रहे हैं, जो वे कहेंगे ना मैं वो काम करूंगी इस घर में, क्योंकि वे मन्ने तनख्वाह देवे हैं। अच्छा, तन्ने अर तेरे साहब ने दोनों ने देख लूंगी। फालतू बोलेगी तू मेरे गेले? इसमें देखण की के बात है, ला तो वे ही रहे हैं ना, जो वे कहेंगे ना वो ही करूंगी। तो मैं के हूँ, मैं भी लागदी होगी तेरी किमे? जो सा काम मैं कहूँ वो कोनी कर सकदी? वो उनकी लागे, मेरी कोई लागे है? तू जा काम कर ले, 1 मिनट में काढ दूंगी घर तै। आई है चौधरण, बता, देखी नी शकल, है नौकरानी, बात करे बड़ी बड़ी। कुछ ज्यादा नी पर लिकड़ गए इसके, अर वो भी घणा इसका कना चिप्पू रहवेगा, आण दे आज उसने। सारा दिन लत्ते लत्त्यां के लागे रहो। तू करवा दे फिर गेला लाग के, करवा दे। अरे के लगवा दे बेचारी कानी, किमे देख ले, तू भी कर लिया कर किमे। एक जोटा हो गया तन्ने उड़े बाहर खड़ी देखण लाग रही हूँ मैं। आड़े कम ध्यान अर आड़े फालतू ध्यान था तेरा। के बात है? अरे एक जोटा हो गया, आधार कार्ड की कॉपी टोहण लाग रहा हूँ, पाई ए कोनी। फेर या आधार कार्ड की कॉपी ले रही है तेरी, जड़े सै उड़े देख ले ने। देख, मेरी खातर दोनों क्यूकर लड़न लाग रहे हैं बेफालतू। रीना, तू बिना ही बात ना लड़ाई करया कर, ठीक सै? मैं न्यू कहूँ, पहले घर में डाटा ओड़ भी नहीं डट्या करता। अरे इसा बड़ जा इस घर में, लिकड़न का नाम नहीं लेता। और तू ए, एक बात बताऊं, जब बड्डे लोग और साहब लोग घर में बैठे हो ना, तो धोरे नहीं रहना चाहिए नौकरां ने, बाहर जाके ना काम करना चाहिए। अरे या के कहने लग रही थी बेचारी, ठीक ठाक काम लग रही है अपना। तो मेरे खसम धोरे क्यों लागेगी काम या? देख, तन्ने राज लेकर है ना इस घर में, उसके चुगरद हांड्या कर, ठीक सै? मेरे खसम का काम मैं कर जाणू हूँ, मैं ब्याही आ रही हूँ इसके, इस राज आली लुगाई की ढाल कोन्या मैं। दीदी, राज सर ने बोल रखा है, इस घर ने अपना है समझ, और जित तेरा मन करे उड़े काम कर। देख बेबे, तू राज ना अपना समझ, राज आले कमरे ना अपना समझ, पर यो है ना, इस पर मेरी मोहर लाग रही है, और यो कमरा मेरा सै, आड़े तै तो दूर ही रहा कर। ना जी, इसी कोई बात कोनी। जो राज भाई ने थारे ती कहा है ना, वो सही है। ये रांड ने तो माथा मारने तै मतलब सै, घर म्हारा बट थोड़ी रहा है। एक तो तू इस तरह प्यार तै बात ना करे। अरे ये बात घर की, चल घर कोनी बट रहा, पर तू तो मेरे हिस्से में आ रहा होगा, तेरे पे तो मेरा मेरा हक होगा। हाँ, तो फिर रांड मैं कित जाऊँ, इसका गला के छो तो बोलूंगा, इसने बेचारी ने क्या बिगाड़ दिया? बेचारी बेचारी करके ना बोले, देखे है ना बेचारी क्या मया, देखिए मेरे तै सुथरा सूट पहरे खड़ी है या, कमी क्या की है? मन्ने तो किमे लगदी कोना, बेरा नी क्यों इस तरह का काम करे है। तन्ने और किमे काम धंधा ना मिला के? राज सर ने ये लेके आए थे। सही ले रहे हो भाई, आड़े बढ़िया तरीका तै अपना काम कर, चिंता ना करे किसे बात की, मन्ने बता दी कोई समस्या हो तो। अर अगले रक्षाबंधन भाई का पोंच ही बांध दिए, ठीक सै? ठीक है दीदी। हाँ, जा कर ले काम तेरा। गांड में पोंच ही बंधवाओगी, मैं भात भरी जाऊंगा सबके। तो भात भरण की कौन कह है, मेरा शक दूर हो जाएगा। ये मैं किते पानी पूनी लेने भी जा रही हूँ ना, घेर घेर में जा रही हूँ, जब भी मेरे इसका फड़का होया रहा है, मैं किते आ रहे हो घर ने तू। और तेरे चक्कर में मन्ने भाती बनना पड़ेगा फिर ये तो। तो को बात हो रही है घर की, घर में रुखाली करनी पड़ रही है मन्ने तो, इसीलिए आके छोड़ दिया आड़े। मन्ने भी तेरे तै ज्यादा शक है। मेरा हाँ। सारा काम मैं ही कर लूंगी, तू राज ने कह दे ना टपाया होगा, मैं उसकी बीरबानी ने भी नहीं कहूँ काम का हाथ लाण की। ना, ना, सही आ रही है। क्या मजा यार, इतना कि मैंने कि मैं चल रहा पक्का। अरे मेरा किम्मे कोनी चल रहा, बेचारी जी लेने दे रहा है। अरे बेचारी ने 2 रुपया की दिहाड़ी पै रही है। आज मेरे ती बेचारी कोनी कही तने। अरे तेरे ती मैं तो कद कहूँ कि तू बदमाश है, तू ही बेचारी है। इतनी 10 में बेचारी बेचारी कर गया तू। चिंता ना कर, अगले माँ ने कहूंगी। देख रै, रांड ने तो आच्छा माथा खराब करया, ना वो कॉपी पाई। शर्म तो कोनी आवे तने, तेरे चाहे कितने मार ल्यो। अरे गाल के स्यामी तू उरे जड़ में बैठ गी, भुंडी को लागे? फिर बिगाना है, हैं? मारेगा तो किसी ने कही थी, छाया में भी अपना ही गेड़ेगा। ए माँ, मन्ने 10 किलो घी चाहिए, मेरे घर कां ने पहुंचाऊंगी। 10 किलो घी चाहिए है? तने तो बण्या दिख गया घी, हैं? और फिर घर के दिख गए, घी कोन पहुंचांदे बेबे, बहुत औखा बणे है। के बात है? उन्ने जरूरत है। फिर फांसी चढ़ जाओगे तम। फिर और किते घी कोनी मिलदा? कोनी मिलदा तसल्ली का। मन्ने बेरा है, लोग मिलावट कर दे घी में। अरे घरां घी सै और बहू कहण लाग रही सै, तो तेरे पुचाण में के दिक्कत सै? दिक्कत तो मेरे सै और तेरे सै। गोबर तो मैं गेरूं उनका, दिहाड़े मैं भरूं, हैं? और 10 किलो घी 3 महीन्यां में होया था और 11,000 का बना। सगार में तो पीसे कोनी आया करे हैं, खा के पाछे पगां हाथ फेर जांगे, पीसे देण की तो कोई सोचता ए कोनी। अच्छा, म्हारे घर कां कन रुपये लेवेगी तू? के बात है? क्यों, थारे घर के के खल की बोरी गेर के जावे हैं? छोरी दे राखी है उनने, काम करे दमड़ दमड़ घर में। ए छोरी का तू भी कोनी खाया करे, थारे घर क्यां की तो शर्म उतर रही है। मन्ने फालतू जिताई कोनी करनी, ठीक सै नी? मन्ने कह दिया नी, घी चाहिए तो चाहिए। सारे एक से हो रहे सैं। पहली बात तो कमी अन बहुआं की भी सै। अरे कम तै कम घरां तो पूछ ले सासू ने, देणा सै कोनी, पहली हाँ भर की खड़ी हो जा सै। तू देख ले। क्या बात बाबू, म्हारा हक कोनी किमे, जो हम तमने पूछांगे? कोई भी काम हो, आपसरी में पूछताछ की फेर करे करा, हक की इसमें कौन सी बात आ गई? माँ, जो घी बेचे किसे ने, तो हमने पूछेगे? क्यों पूछूं, क्यों पूछूं? घर मेरा है, थारे तै पहली। म्हारा घर कोनी, हम भी इस घर में ब्याही आ रही हां, भाज के कोनी बड़ रही। देख ल्यो रे, छोटी सी बात की के रामायण बना राखी सै। अर रांड तोल दे उस घी ने, नहीं बेकाम में डोग्यां तळै आ जाएगी। डोगे चाहे 20 मार ले, घी तो द्यूं ए कोनी, इब तो जमा भी कोनी द्यूं। क्यों? पूछ लिया होगा मन्ने, बिना पूछे भी तोल सकूं मैं, खुद तोल लूंगी। ए, पहली बतेरा खाए बैठे हो, गुण निशान है, कदे न्यू भी नहीं पूछा, भाई घी ले आए थे। रहण दे, रहण दे, इतनी बोले नहीं, इतना काम कर कोन राख्या तन्ने। तू घी ले जा, तेरा इतना जी कर रहा है, तू और तो एक म्हैस ले जा, और तेरा बाप कह जा बैठे, ओड़े बिलोए जाइए और खाए जाइए, ना भड़क रहेगी हमने। क्यां तै जा बैठूं, हैं? पहले तो थारी ऐड बड़ी जीभ आ रही थी, म्हारा छोरा का रिश्ता हो जाए, ब्याह हो जाए, इब मैं घर ना आगी, तो इब ओड़े जा बैठूं। ब्याह दी मेरे बाबू ने। हाँ? पर तू काम करदी रोवे, तू उन खातर लड़ाई करे, तेरे बाप ने तने न्यू कोनी कहा था, बाबू घी कोनी, आड़े घणा टाबर हो रहा है। काम करदी रोंदी कोनी, नौकरानी ल्या राखी है, आई समझ में? फिर भी मन्ने करना पड़ेगा। रहण दे, तने तो वह बोल बोल्योड़े हैं, मेरे आड़े धरे हैं छाती में, भूलूं कोनी, मरणा मर जूंगी, गेला ही बळेंगे मेरे। बळ जेगे, ठीक है। डट जा, गोल में छाती पीटण ने रहण दे, देश सुणा सब का दो चार डोगे खाणे इस तने। देख ले, वा गई, गई होगी, जूत बजवा के, डोगे मरवा के ना, हैं? शर्म तो तन्ने भी कोनी आंदी, जदे तो ल्याद आ रही है इन्ने। अरे शर्म तो तन्ने कोनी आवे, तन्ने न्यू बेरा है इसी सै, फिर भी तू इसका गेली काकड़ मांडे। और के गेल का याद दिवावे सै, ठीक सै रिश्तेदार थे, खुआए दिया, पड़िया बळण दे, इब के इसने गिणावे सै तू? फिर आगे तो स्याणे हो जाओ, के सारी उम्र न्यू खुआओगे? इब या मांगे, फिर वो बरणी मांगेगी, कह देंगे म्हारा घर हम पुचाणा है। कणे ठीक कही सै भाई, गेलड़े दिन भूल दे तो बारे को लगावां। और रांड, अपने दिन याद कर, तू भी ढोए करदी, मेरी माँ कदे नाटी थी के? मेरे भाइयां की के रीस करेगी, म्हैस दी थी, जद घी ले जा करदी, उनका बरोबर लाओगी ना। अरे वह टेम होंदी, डांगर पशु दे देंदे, आजकल आपके पाड़े कोन पाटे, कुण दे था? तू तो फेर लड़ लिए, मैं जाऊं हूँ, उन घोड़ियां की मैं तसल्ली कोन मानूं, लेके घी और पुचा देंगी वो तो। हाँ, चाल। हाँ। उड़ै और दंगल जचा दे तू। जचाऊंगी। और कुर्सी का कसर रह जाए तो मन्ने बता दिए। और चाल, तेरा ये ठेरू टेकूंगा, पहले आऊं सूं मैं। आ गए जी। हाँ। आण जाण में तो आप सफर में दुखी हो जाते होगे जी। हाँ, तंग तो हो ही लियूं हूँ, पर नू है, घर चलाण खातर काम तो करना पड़ेगा ना। सर, एक बात कहूँ? हाँ, बोल। आप एक गाड़ी ले लो, आण जाण में आपने परेशानी ना होगी, थकान आधी कम हो जाएगी आपकी। गाड़ी क्यों, जहाज दुआ दूं, दोनों जणे उडारे भरे जाइयो। के मतलब तेरा? सही है तो, एक जोटा गैस ना उरा खड़ी ने, घर में काम कोनी। तो काम कर तो लाग रही अगली। 2 मिनट। सारी यही पूछ लेगी तो मैं के पूछूंगी? तो अगली ने कौन सी गलत बात कर दी? अब तू चाल, घणी बीच में चप चप ना करया कर। भीतर बड़्या कोनी, उससे पहले सवाल जवाब करण लागी। दीदी, मेरे साहब हैं, मन्ने कुछ गलत तो ना बोला, मेरा पूछण का तो हक बणा है इतना ते। ओ डट जा हकदार, इसका नाम का मंगलसूत्र पहर राख्या के तने? किस तरह बोलण लाग रही है? ये मेरे साहब हैं, मैं इनकी इज्जत करूँ हूँ ना, 1 मिनट में तन्ने बीच में तै पाड़ के धर दूंगी, ठीक है ना? देख ले के बोलण लाग रही है, डाट ले इसने। अरे तो के गलत कह सै, हैं? अगली इतनी इज्जत तै बात करण लाग री, पवित्र हजम ना हो री। तू साहब लाग्या इसका, मैं के लागी इसकी? तो हैं? फिर? मेरा भी हक होगा किमे, घर में नौकरानी है। तो नौकरानी है, या बात मैं कहना चाहूँ हूँ। मंगलसूत्र पहरेगी मेरे या? तो सिर पर क्यों चढ़ाया? सिर पर बैठेगी? मैं किसी के मंगलसूत्र नहीं पहरण आ रही दीदी, ठीक है ना? तो अरे आगे तै तमीज से बात कर मेरे से, ठीक है? इतना हक कोनी तेरा, हक है काम करण का, उस पर ध्यान करया कर। तो न्यू ना देख्या कर कद आवे कद जावे, किस चीज की जरूरत है इसने? मैं इससे मारी तो आई थी इनका ध्यान रखने के लिए, मैं तुम्हारा ध्यान रखने के लिए नहीं आई थी, ठीक है? अच्छा, तो बात इतनी बढ़ रही है, हैं? मैं भी न्यू सोचूं, सब दिन पीछे आगे क्यों डोले है? तेरा हो लिया दिमाग खराब, अर औरां का ना करे, तेरी जिसी सोच म्हारी कोनी। अच्छा, इस 2 रुपया की लुगाई के आगे मेरी इज्जत तारेगा तू, शर्म कोनी आवे तने? एक बात सुन ले गौर तै, इज्जत किसे पैसा की गुलाम ना होती, जो देगा ना वो लेगा। जा सोनू, तू अपना काम कर ले। ठीक है सर, जिस तरह आप कहोगे मैं उस तरह करूंगी। हाँ, बिरानी के करेगी तू तो? घणी हामी नहीं भरण लाग गया तू इसकी, हैं? जो गलत है ना, वो गलत रहेगा, और जो सही है ना, वो सही रहेगा। तेरी लुगाई मैं हूँ, या कोनी, जो इतना ध्यान देवे। तो अपनी जबान ने सुधार ले, ठीक सै, और नीयत ने। क्यों? के नीयत खराब है? कह कोनी सकदी? हक कोनी मेरा? हक कोनी तेरा? हक तो तेरा काम करण का भी सै, ऊं ना करती तू। रहण दे, सारा काम मैं करूँ थी, खामखा इसने घर ने ले आया। बड़ी राजी हुई थी, मेरा काम बढ़ जाएगा, सुत्ती ना ठाइए। क्यों? इब जरा जलण लाग्या, पेट्रोल लगण लाग्या तेरे। क्यों करूं मैं? कोनी करदी। या क्या खातर है घर में? या करेगी काम तो। या काम करेगी ना, तो मेरे तो राजी खुशी की बूझ जाएगी, पर तेरे दिक्कत नहीं होनी चाहिए। और माथा खराब ना करे, काम करके आया हूं मैं। ले, ज्यादा नहीं उछलण लग गया यो। अरे वाह, देख। अरे हाँ, वो फाइल तैयार थी यार। लो जी, बनाना शेक। ड्रॉर में है। अरे इसको बोल देना आशीष को यार। हाँ। साहब जी, एक बात करनी मैंने आपसे। ठीक है। तने के बात करनी है? बात तो मने करनी है। खड़ी हो पहले तो, बैठी है इसके सहारे। क्यों आग बबूला हो रहे हो दीदी आप? एक तो नी, इसते दूर हो के खड़ी होया कर। धक्के मारण की जरूरत नहीं आपने, है ना, तमीज में रहा करो अपने में। फालतू बकवास ना करे, ठीक है नी? बहुत दिन हो गए मन्ने ड्रामे देखदी ने। कोई ड्रामे नहीं है ये। आज तक बाहर जा लिए तू, चंपा। शर्म कर ले किमे। मेरी बात सुन, तू चाहवा के है? ठीक चाहूं मैं, गलती कर दी मैंने इसने घर में राख के ना। हाँ, कति सही बात कही बेबे, बहुत बड़ी गलती कर रखी है। बेबे, देख तो ले, बता, इतनी चिपकू हो रही है इसका तो, आगे पीछे डोले जावे। इसका क्यों? मेरे आले आप बचांदी हांडूं अपने ने मैं। अच्छा। और के? फिर तन्ने जिक्र भी कोनी करया कदे? के जिक्र करूं? सुना तू किसे की? आज के कास मचा रखी है तमने? छोरा का धक्के क्या नाम के मारे है? बकवासी। तो ले आया था। अरे कर के दिया मन्ने, और इसने के कर दिया? और के करवाओगा? जिस दिन तै या घर में आई है नी, तू मेरे तै दूर होंदा जावे। दीदी, इतना डर है ना, अर तो साहब जी का काम तुम कर लेते, मेरे आण की जरूरत नहीं पड़ती। ए बेटी, ये काम कर लेती के रोले कोनी हो घर में या नौबत ए कोनी आवे। देख लिया बेबे, हैं? और या बताओगी हमने काम करना है कि नहीं? ए, इब म्हारे समझ में आगी ना, म्हारे मतलब इसका समझ में आगी ना, इब या कर लिया करेगी अपने हिस्से का काम। तू न्यू कर, राजी ने छोड़ आ जड़े तै लेके आया था। हाँ, हाँ, छोड़ आ इसने, आपे कर लूंगी सारा काम। ना भाई, कोनी छोड़ के आणी। क्यों पर माँ? क्यों? छोरा भूखा कोनी जा ड्यूटी पर रोज, सुन गया? इन्ने तो पका के नहीं खुआणी। या ना देख। महाभारत कर रखी सै। महाभारत का तन्ने बेरा है, काम पर जूत बाजा है। माँ, मैं आपे रोटी पो के दे दूंगी, मन्ने कोनी जरूरत इसकी। अरे यार, ना देगी ना तो मैं दे दिया करूंगी इसने भी रोटी। ना, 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 यो उड़ता तीर ना ल्यूं मैं। तू सोचा कि इसने रोटी बना दी, अर या सोचा कि तन्ने बना दी। अर इस चक्कर में भूखा कौन मरया? मैं। या रहेगी इसे घर में। क्यों रहेगी? जब तो मैंने कह दिया नी, सारा काम मैं करूंगी तो करूंगी। अरे एक बात और सुन ले, जै इस घर में या रहेगी ना, तो न्यू कर, अपनी बीरबानी ने और इस नौकरानी ने लेकर न्यारा हो जा। मेरे पे अपने घरां खड़ा कोनी करी जानती। माँ, बाबू, मैं हाथ जोड़ूं, पहले मैं काम कोनी करे करदी, इब मन्ने अक्कल आ गई है, सारा काम आप ही करूंगी। फिर इसने उरे कोनी राखणी, काढ दो इसने। कर लिए बेबे, ना तो आदमी जांदा रहेगा। ना, ना बेबे, इसी गलती कोनी करूं मैं। के हो गया? कुछ ना, आया अपने घरां जा आज, छोटका होगा आज। क्या तो भाई, 5-7 दिन और रह लेने दे। क्यों? तेरी बुआ की छोरी है, 5-7 दिन और रह लेने दे। अरे रांड, खरा बोलो, फिर वा छोरी आ जाएगी मेरे वाली बेबे। बढ़िया फुलके बनावा भी, और इसके हाथ की बढ़िया रोटी है। अरे बिना कहे कुएं पर तै पानी लिया हुआ है। अरे डट जा फुलके आला, पहला रोला मिट्या है कौन सा? माँ। और आ गया बीच में लिकड़े तोड़न ने। हाथ जोड़ूं, दोबारा फिर कहूं, काढ दे इसने। ले, पहले मेरे सर की कसम खा कि सारा घर का काम करेगी। तेरे सर की कसम, सारा काम मैं करूंगी। तन्ने रोटी भी बना के दूंगी, तेरे कपड़ां का प्रेस भी मैं करूंगी। और गेल्यां पाणी ने भी जाया करेगी। हाँ, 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 जाया करूंगी। तो ठीक सै। तो फिर क्या जरूरत है इसकी भाई? इसकी पिलसण मैं बांध दूंगा। हैं? अरे मतलब छोड़ आऊंगा। हाँ। जा बे, बैग तैयार कर ले तेरा, जा। इबे तामने एक बात बता दूं, थारे समझ में ना आई हो तो, जो या थारी रोज की चिक चिक बाजी चाल्या करदी ना, काम मैं कोनी करूँ, अर उसने नहीं करया, तो मैं राज भाई तै न्यू बतला लिए थे। मखा भाई कोई ना कोई नौकरानी इसी ल्या, जो आड़े काम धाम करे अर एक अच्छी केयर ढाल करे। या भी एक नौकरी करे है, या न्यू कोनी के घरां में जा जाके पोछे झाड़ू करती होगी नी। ठीक है? हाँ जी। बहुत अच्छा खानदान तै है, कोई बात कोनी जी। तू न्यू कहती मेरे छोरे बोळे सै, इण तै स्याणा तो एक भी कोनी। हाँ, बेबे, नौकरी लग रही थी तू? हाँ जी। गलती होगी, मन्ने के बेरा के के कह दिया। अरे हाँ, तन्ने तेरे सुहाग की कसम खाई है, जब काम नहीं करया ना तो मैं मरूंगा। ना ना, तू क्यों मरेगा? अरे काम नहीं करे, मरे क्यूं गा? और लिए ये। बाप, देखिए। हाँ, का गला के अरे बहू। क्या करूं तो ये पहली इसे काम करे सै, बिना बताए, तो इब का बाबू का कह तो लिया होंगे। चल सोनू, जा तेरा सब छोड़ दूंगा तन्ने। ले भाई, सोनू ने कर लिए जाण की तैयारी। तो इनका आगी थोड़ी समझ में। न्यू कहा करे लुगाई जे काम धाम कानी या फिर पति की केयर नहीं करती हो ना, तो उस पति ने मैं यही बात कहूँ कि भाई दूसरा रास्ता भी अपना लेना चाहिए, ठीक है? कोई नौकरानी के तौर पे ले आओ और वा सारे काम धाम अपने संभालेगी ना, उसने देख के ना उसका अपने आप पे न्यू हो जाएगा कि तू गलत सै और अगला सही है, तो वा समझ भी जागी। जुकर म्हारे आली समझ गई, तो किते कोई कमी रही हो तो जरूर बता दिया करो भाई, ताकि हम सुधार लें उसने। और चैनल ने कर दो सब्सक्राइब और वीडियो का ठुआ दो धुम्मा सा। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।